नमस्कार। हम अभिषेक कुमार रउआ के आज ले चलतनी हम गोपालगंज जिला के बेलसर पंचायत में, जहाँ माँ नकटो भवानी के बहुत प्रसिद्ध मंदिर बाटे। यहाँ जे भी श्रद्धालु आवेला ओकर सारा मनोकामना पूर्ण होला। हम बता दी कि गोपालगंज मुख्यालय से नकटो भवानी मंदिर के दूरी 25 किलोमीटर बा और बरौली प्रखंड से 7 किलोमीटर के दूरी पर इ स्थित बाटे। यहाँ रामनवमी के मौका पर 6-7 दिन बहुत भारी मेला लागेला और बहुत श्रद्धालु बहुत दूर दूर से लोग पहुँचेला। यहाँ के मान्यता बा कि रसू भगत जब राजा के समक्ष माँ दुर्गा के आह्वान कइले तो माँ दुर्गा अंतिम समय में आके यही जा ठहरल रहली। तालाब खुदाई के समय तालाब में माँ दुर्गा के मूर्ति मिलल, कुदारी से लग के नाक कट गईल। यही से ये मंदिर के नाम माँ नकटो भवानी नाम पड़ल।